नमस्कार बा, प्रणाम बा, आदाब बा। रउआ देख रहल बा झटका भोजपुरिया समाचार। इस समाचार में सबसे बड़का हम एगो खबर दिखावे जा रहल बा, जहां पर पूरा ट्रेंड में अभी चल रहल बा खान सर और रोशन सर के विवाद जो अभी चल रहल बा। यह बिहार नगरी के यानी बिहार राज्य के पटना में जो विवाद चल रहा बा, खान सर और रोशन सर के जो कोचिंग संस्थान बा, खान सर के ग्लोबल और रोशन सर के जो है ज्ञान बिंदु जो उनकर कोचिंग संस्थान बा, ओकर स्टूडेंट्स अभी नारा लगा रहा बा, यानी ज्ञान बिंदु के स्टूडेंट्स नारा लगा रहा बा कि खान सर के फांसी के सजा मिले के चाहिए। लेकिन कैसे मिले के चाहिए? खान सर का साँच में जौन बा प्रिंस यादव जौन की रोशन सर के भाई हन, उनकर मृत्यु जौन बा नेपाल में भइल बा। वो मृत्यु के जिम्मेवार ठहरा रहल बन खान सर यानी अफजल सर के। कितना सच्चाई बा यह बात में, ये वीडियो में हम बतावे के कोशिश करम कि खान सर वास्तव में यह मौत के जिम्मेवार बन का उहे मर्डर करवैले बन कि उनकर कुछ पहले से भी बीमारी रहे। तो लेकिन फिलहाल ये वीडियो में रुआ के बतावे जा रहा है कि उनकर कुछ नज़दीकी जो व्यक्ति रहन जन के प्रिंस के रहन, उनका साथे रहन, उनकर कहनाम रहे कि ना उनकर मिर्गी के पहले से दवा चलत रहे। मिर्गी के कारण जौन बा दवा चलत रहे, लेकिन अचानक ज़्यादा बढ़ गई तो यह वजह से जौन बा उनका मृत्यु हो। उनकर नज़दीकी बतावे के बा एक तरफ जौन है रोशन सर के कहनाम बा कि ना कि जौन पूरा हादसा भइल बा, पूरा मौत भइल बाटे, ये मौत के जिम्मेवार जौन बावन अफजल खान सर हैं और खान सर ही उनके भाई के मौत के जिम्मेवार बावन और खान सर के उनका फांसी के सजा मिले के चाहिए। तो आखिर कैसे सजा मिले के चाहिए? सजा के आखिर साक्ष्य होते चाहिए ना। साक्ष्य उनका कहना बा कि एक तरफ जो है सियासी अभी हलचल बढ़ चुकल बा, एक तरफ बा तेजस्वी कहते हैं कि विपक्ष के तेजस्वी जी कि यह जौन भी विवाद शिक्षक में दो शिक्षक के बीच अभी चल रहा बा, एक निष्पक्ष जांच होके चाहिए। ये बात तो बिल्कुल सही बा कि जांच निष्पक्ष होके चाहिए और जांच होखला के बाद जे भी दोषी पावे जाए ओकरा के सीबीआई जांच होके ओकर बाद ओकरा के ऊपर धारा लागू करे चाहिए, कानूनी कार्रवाई होके चाहिए, आज ओकरा के फांसी के सजा भी होके चाहिए। लेकिन एक तरफ जब उनकर भाई तेजस्वी के उनकर कहना बा कि ई जौन बा पूरा मर्डर जौन बा ई अफजल खान ही करवैले बन और ई पूरा डायरेक्ट उनका आरोप लगा रहा बन। कितना सच्चाई बा यह बात में रुआ के बतावे जा रहे हैं कि यह बात में अभी ओजा के नेपाल के जौन प्रशासनिक विभाग बा, जौन पुलिस प्रशासन बा, ये पूरा बजाबता जौन बा ओकरा के जो प्रिंस यादव के अथी मौत भइल बा ओकर पूरा बायोडाटा पूरा जौन बा जांच करा रहा बा। वो जांच में का बता ये आवे वाला समय बताई। लेकिन फिलहाल जौन बा अभी ऐसा लग रहा बा कि उनकर जौन बा मौत जौन बा वो कथन के अनुसार उनका नज़दीकी लोग के अनुसार कहला के अनुसार जौन बा कि उनकर मिर्गी भई रहे और दवा चलत रहे और दवा वजह साक्ष्य भी मिलल बा कि मिर्गी के दवा भी वजह मिलल बाटे। इससे साबित होता कि खान सर जौन बा वो मौत के जिम्मेवार नहीं, मौत नहीं कर एजा तक खान सर भी कहले बन कि यदि यह मौत के तीसरा कोई खेल खेल रहा बा और दो शिक्षक के बीच जौन बा तीसरा कोई खेल खेल रहा बा और खेल के जांच होके चाहिए, तीसरा कौन लोग बा ओकर जांच होके चाहिए और जांच होकर के बाद जे भी दोषी पावे जे भी दोषी होके ओकरा के फांसी के सजा मिले चाहिए। ये खान सर के बयान बा। और अब रोज सबके बताओ चली कि यह विवाद में स्टूडेंट्स जौन बा जौन चक्की होला ना अड्डा होला वही चक्की में जौन बा स्टूडेंट पिसा रहा बा आ चार दोनों तरफ से एक गुरु नाच रहा बन और चक्की में जौन बा छात्र पिसा रहा बन। आवे वाला समय का हुई, लेकिन फिलहाल ऐसा दिख रहा बा कि छात्र जौन बा अभी तत्काल में जौन बा अभी उनकर रोशन सर के स्टूडेंट्स अफजल खान को फांसी दो के मांग कर रहा बा। लेकिन फांसी दो के मांग कैला से फांसी इतना जल्दी ना मिल जाए। का सच्चाई बा एक जांच हुई और सीबीआई जांच होकर के बाद आखिर जो सच्चाई आई सत्यापित हुई ओकरा बादे कुछ हो सकता है। फिलहाल ये वीडियो में हम ये बताना चाहते हैं कि जौन भी अभी विवाद चल रहा है ये विवाद में निष्पक्ष रूप से जांच हो और जांच होकर के बाद जो भी इसके एक दोषी बा ओकरा के सजा
मिले के चाहिए। लेकिन वह सबको बताओ चली कि खान सर ग्लोबल कोचिंग पटना तक ही सीमित नहीं, उनका ऑफलाइन और ऑनलाइन, यानी भारत में ही नहीं, पटना में ही नहीं, भारत में ही नहीं, पूरे विश्व में उनकर जन बा परचम लहर रहा बा। एजा शिक्षा के क्षेत्र में और वह और एक तरफ जन बा अस्पताल हॉस्पिटल जन खोलबे, कम खर्चा में लोग के इलाज कर रहे हैं, एक तरह से उपकार के काम कर रहे हैं। तो इससे भी साबित हो सकता कि खान सर जन बन लोग के परोपकार और लोग के हित में काम करत बन, और वो ऐसा काम नहीं कर सकत जौन कि डायरेक्ट उनका आरोप लग रहा बा। एक तरफ सियासी हलचल चल रहा बा, आगे वाला समय में का हुई, फिलहाल जन बा हिंदू मुसलमान के ऐसा मत एती हो जाओ कि जंग छिड़ जाओ। लेकिन अफजल खान कह के खान सर के जिस प्रकार से हिंदू मुसलमान सामने पटरी पर ला तहन, ये बहुत ही गलत काम बा। खान सर लोगों के कल्याण खातिर बहुत कुछ कैले बन, और आगे वाला उनका सोच जौन बा भारत के विकास विकसित बनावे खातिर उनका बहुत बड़ा सपना बा। उनका सपना के साकार आगे वाला समय में कब हुई, फिलहाल जौन विवाद चल रहा बा, ये विवाद में अभी सब कुछ उलझ गई बा। अभी प्रिंस यादव जौन बा, प्रिंस यादव के मौत भइल बा, और रोशन सर अभी जेल से निकल के आइल बन। फायरिंग पूरा उनकर अथी पर भइल, फायरिंग के जिम्मेवार जौन बन प्रिंस यादव के उ आरोपी ठहरल बन। प्रिंस यादव कहता कि ना उ जौन बा उनकर गार्ड फायरिंग कैले बा। ये पूरा जांच जौन बाटे एक सीबीआई जांच के नजदीक करीबी आगे बाटे। एक जांच होखला के बाद माहौल जौन बा अंतिम रूप से क्रांति नहीं शांति में तब्दील होके चाहिए, तबे जौन बा देश के छात्र के युवा वर्ग के विकास होई, और छात्र युवा ही देश के बड़ शक्ति हन, और बड़े शक्ति देश के भविष्य निखार सकतन, बना सकतन। फिलहाल ये वीडियो में हम इतना बतावला के बाद जौन बा रोवा सबसे आग्रह करम कि रोवा सब ये वीडियो के माध्यम से कमेंट बॉक्स में अपन कमेंट जरूर लिखम, अपन विचार जरूर लिखम कि वास्तविकता का बा, और सजा जौन बा मिले के चाहिए या फिर केकरा मिले के चाहिए, ये कमेंट बॉक्स में जरूर लिखम। और आगे चल के भविष्य जौन बा कोचिंग संस्थान शिक्षा के जौन बा शिक्षा परम होला, परम ऊंचाई होला, और शिक्षा से ही देश के निर्माण होला। शिक्षा के बरकरार और शिक्षा से जुड़ल जो भी स्टूडेंट्स बा ये भी उनका तरफ से मांग बा कि जौन बा ये विवाद के शांति में तब्दील होकर चाहिए। फिलहाल ये वीडियो में इतना ही, और आप सभी से हमारी गुजारिश बा कि यदि आप रोज सब हमारे चैनल पर नया बनी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब करी। यदि हमारा वीडियो अच्छा लगल तो लाइक करी, कमेंट करी, और एक के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। धन्यवाद बा। जय भारत बा। धन्यवाद।